आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम बढ़ाया जाए। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। अच्छा, ले लो। ए ले। जा बे, दारू पी ले। हेलो जी, नमस्कार, जय जोहार। तो स्वागत है फिर से एक ठन नया ब्लॉग में। तो अभी मस्त, आज भी मस्त पानी गिरा, देख सकत हो संगवारी हो। त अभी तो गाड़ी ला लेके मैं भैया जग जात हूँ, काबर के भैया ह तो गाड़ी भुला गे भाटापारा खेत डहान, धान वान छिंचवाथे, जो भी काम करवाथे, पता नहीं महू ला का करवाथे। तो चलो चलथन, ए छाता वाता धरे, बाकी समीर बेटा ल लेगहूँ संग में, वो जग बाहर में है, त लगे रहा ब्लॉग में। भाई मजा आ जाथे, पानी गिरत हे, एती के माहौल कुछ ऐसे हावे, देख सकत हा। काफी ओतका ज्यादा पानी नहीं गिरा, थोड़ थोड़ गिरत हे, बाकी ठीक हावे। तो अभी तक गाड़ी ल जगह में छोड़ दे हन, जेमे छोड़ना रहिस हे, बाकी ओती भैया जी ओती हावे। और एती के माहौल कुछ इस प्रकार है। बाकी तुमन ला चौरा देखाए जाहूँ कहत रहे पाछू डहान, लेकिन ओती ये गाड़ी सटके के बहुत संभावना रहथे, नहीं यार, सटक जाथे, त ओकर लिए भाई चला वापस चलथन और लगे रहा तुम ब्लॉग में। तो ओती ले आए के बाद अभी हमन आ चुके हन तरिया पार और अभी हमन तरिया नहाए जात हन। हो सके त खेत जाबो, कुदारी धरे हैं काबर की। तो देखा अभी पानी कत्ता ज्यादा भर चुके हैं नवा तरिया और ये हमर जोगिया तरिया और समीर बेटा दोनों जात हन नहीं रे। तो चलो चलथन आगे डहान। बाकी तो मैं भीज गया हवा, ये सारा बढ़िया छाता नहीं उठा दिए मोर पूरा। नहीं रे। तो संगवारी हो, तुमन के डहान कतका ज्यादा पानी गिरत हे, तेला कमेंट में बताहा, कौन गांव से देखत तेला बता दा। त अभी आ गए हमन खेत डहान, देख सकत हा, सबके खेत में मस्त पानी भरे खलखल ले। वो दे हमन मन जात हन, ए दे हमन के बाई चांस खेत में बिला बिला होही, तेला छेक देबो, पानी भर रही मस्त, ओकर वजह से। हाँ, बाकी मैं भीज गया त भीजते छवा है, पूरा छाता ल धरे। कुछ खास चीज दिखिस, काय नहीं, पर समझ नहीं आत, बेंगचा तो है रे, बेंगचा है ना, शुरू सांप का दिखत रही, देख नहीं से ओकर कलर, है ना? ये दे, ये दे, स्लिप मार देता है गाइस, ये देखा था पूरा। अरे हो, अभी आ गए खेत और थोड़ा बिला बिला होला तो पता नहीं हो पर मत पानी वाला रोकना है, तो ओकरे वजह से जल्दी थोड़ा कर डारे। तो फाइनली ये देख सकत ह बिला बिला ला तोप दे ह मस्त, बाकी पानी वानी वो पर मत जाए करके। तो चला ओती भी चेक कर लेथन कि ओ मेड़ म पानी थोड़ी पार हो चुके हे, काबर कि अभी पानी छेकना है। और ये रहिस हमन के खेत, कैसे दिखत कमेंट में जरूर बतावा। रास्ते के अरे भाई, सूत जाने का समीर, वीडियो वायरल हो जाही मोर। ए देखा रे, आने ब्लॉगर मन का जबरदस्ती सूत जा खात ले, वीडियो वायरल, कंटेंट मिल जाही तहाँ के, लेकिन ओन्ने नहीं करन हमन, ओरिजिनल कंटेंट। फोन पे ते का धरत हे? चलो। 2 hours later. अरे हो, आप सब ला जगन्नाथ यात्रा के गाड़ा गाड़ा बधाई। तो आज फिर से हमारे यहाँ रथ यात्रा के आयोजन है, जो कि ए बार पीछे वाला गली में जाही और ऐसे घूम के वापस बस स्टैंड तरफ जाही। त चला दिखाथन और प्रभु जगन्नाथ जी के दर्शन कराथन। देवन भाग्य नहीं बोल। जय जगन्नाथ। तो रथ यात्रा भटगांव रोड पहुंच चुके हैं और हमन पहुंच चुके हैं तरिया के पास। और रथ यात्रा जय जगन्नाथ बेटुरा है। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। प्रभु जगन्नाथ जी यात्रा आधा पूरी कर चुके हैं। अभी वापस फिर से जात हे, देख सकत ह बस स्टैंड की तरफ। और एती भटगांव रोड के यात्रा पूरा हो चुके हैं, अब रिटर्न जात हे। जय जगन्नाथ, जय हो। जय जगन्नाथ। जोर से कहना, जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। 2 hours later. त अभी हमन आ गए हन मार्को सिनेप्लेक्स पिक्चर देखे बा। मैं तो राजा तैं मोर रानी टिकट ले डारे हन, देख सकत हा, मतलब बुकिंग रिहिस पहली इसला। तो चलो अभी थोड़ा देर बाद चलथन, 9 से 12 वाला मन आए हन, बाकी चलो लगे रहा ब्लॉग में। संग में चलना, तोला मोर गोदी में बैठार के फिल्म दिखाहूं। माँ कसम, तोला बड़ मजा आ जाही। भोजपुरी पिक्चर का। पीछा करके, हाँ, तुहर जैसे गुंडा मवाली मन ला ना, मैं अच्छा अच्छे से जानत हों। खूबसूरत अमीर लड़की देखे नहीं के चले, लार टपकावत ओकर पीछू पीछू। और अरे भाई। अच्छा, ले लो। ए ले। जाबे दारू पी लेबे। अब तहूँ का याद रखबे। तो संगवारी हो, पिक्चर देख के तो तिल जल्दी जल्दी आ गए रहेन और पानी वानी गिरत रहिस, सब वीडियो नहीं बनाए। और बाकी पिक्चर तो मस्त है, डबल रोल वाला सीन है। तो संगवारी हो, आप मन कौन कौन पिक्चर देखे तेला कमेंट में बताओ, जरूर बताओ। मैं तोर राजा, तय मोर रानी। तो संगवारी हो, चलो आज के वीडियो ला अतकिच में एंड करथन, मिलथन अगला ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।